दादली दोस्तन जी खणी हल्की हार तिहां पोइ थियास कान्यारी कांड जी उते रली या गाणो वेचो Our talented students adopted our Sindhi folklore Laila Chanesa into a play directed by Sir Zakria. This play portrays the man's inner conflict between greed and love. Please welcome Abdur Rahman, Eamon Ishfaq and their team. बादशाह सलामत वेण जी इजाज़त आहे। जी इजाज़त आहे। तव्हां अक्सर हिन वक़्तु बाग में छो वेंदा आहियो? शेर जा शोर बादशाह जा खफ़ा जॾहिं मूंखे बेज़ार करे विझंदा आहिनि त आऊं सुकून ऐं ख़ामोशी तलाश में हिते अची वेंदो आहियां। ख़ामोशीअ सां ॻाल्हाइण फ़क़ति उहे ई ॼाणंदा आहिनि जेके दिलि सां ॿुधणु ॼाणंदा हुजनि। मां बादशाह आहियां पर हिन वक़्तु तोसां गॾु मां सिर्फ़ु तुंहिंजो आहियां। मुंहिंजी बादशाह जो असुलु सुख त तूं ई लीला। ऐं मुंहिंजे लाइ सभिनि मां वधीक दौलत जी ॻाल्हि त इहा आहे जो वक़्तु कढी हींअर मूं वटि वेठा आहियो। जॾहिं अव्हां जी दिलि कंहिं वटि क़ैद हुजे त पोइ वक़्तु पंहिंजी माना विञाए वेठो। कॾहिं कॾहिं मां सोचंदी आहियां त जे पाण आम माण्हू हुजूं हा त बि छा तव्हां एतिरा ई संजीदा हुजो हा? ईअं न आहे लीला, तव्हांजी अखियुनि में जेका सचाई आहे उहा मूंखे बादशाहत खां वधीक अज़ीज़ आहे। ऐं मां रोज़ इहा दुआ घुरंदी आहियां त कॾहिं पाण जे विच में का अहिड़ी शइ न अचे जेका हिन सुकून खे लुटे वञे। उहा दुआ मां बि हर ॾींहुं घुरंदो आहियां। बादशाह सलामत, हाणे महल ॾांहुं हलणु घुरिजे। जी ज़रूरु। कौरो, तू हिते ॾिठी आहीं और सॼे महल में ॻोल्हे ॻोल्हे तोखे थकी पई आहियां। हाँ बस कॾहिं कॾहिं मां बेचैनी महसूस कंदी आहियां त मां हिते अची वेंदी आहियां। बेचैनी? इन बेचैनी जो छा सबब आहे? अॼु वरी दिलि किथे भटकी पई आहे राणी साहिबा? कंहिंजी सोच में आहियो? किथे न बस कॾहिं कॾहिं लॻे थो त मुंहिंजी क़िस्मत जो महल किथे जहान में ठहियल आहे। उहा ॿिए जाम वारी ॻाल्हि त नथी हुजे? तूं त ख़ुदि के महल जी राणी आहीं, पर सच चवां हिन सॼे देश में रुॻो हिकु ई माण्हू तुंहिंजे क़ाबिल आहे। केरु? बादशाह चनेसर। चनेसर, जंहिंजे बारे में सॼी सिंध चवंदी आहे त हू सिर्फ़ु लीला सां थो मोहबत करे। हाँ, मां उन्हीं चनेसर जी ॻाल्हि करे रही आहियां। पर कौरो, तोखे ख़बर आहे मोहबत में मुक़ाबिलो नाहे हूंदो, पर क़िस्मत जो रस्तो आहे। तूं रुॻो पंहिंजे दिलि जी ॻाल्हि मन, ॿियो दुनिया त ॾिसंदी रहिजी वेंदी। छा तूं सम्झी थी हू न ॾिसंदो? तूं कहिड़ी ॻाल्हि पई करीं? किथे चरी त न थी वई आहीं? तूं कौरो आहीं कौरो। तोॾा हुसैन, दौलत, अकुल सभु अथई। हू त फ़क़ति हिकु माण्हू आहे। तो जहिड़ी राणी खे हासिल करण खां पाण खे रोके कोन सघंदो। पर उहो कीअं? मां त ॿिए कंहिंजे रिश्ते में जुड़ण वारी आहियां। चाहियो त तक़दीर बदिलजी सघे थी, बस कदम वठण जी देर आहे। तो त मूंखे सोचण ते ई मजबूर करे छॾियो। अॼु वरी संजीदगीअ सां पई हली धीअ, का ख़ासि ॻाल्हि आहे छा? हाँ बाबा साईं, हिकु ॻाल्हि दिलि में आहे जेका सिर्फ़ु तव्हां ॿिन्ही सां वंडण चाहियां थी। अची वेही, बेफ़िक्र थी ॻाल्हाए। मां चाहियां थी त तव्हां मूं लाइ बादशाह चनेसर सां संग जी ॻाल्हि करियो। चनेसर? पर ॿुधियो आहे हू अॻ में शादीशुदा आहे लीला सां। मां सिर्फ़ु संदसि रुतबे लाइ नथी चवां, मां संदसि शख़्सियत, फ़िक्र ऐं हुकूमत खां मुतासिर थी आहियां ऐं मां महसूस कयां थी त मां सिर्फ़ु संदसि क़ाबिल आहियां।
पर तू इहा ॻाल्हि चङी तरह सम्झी थी धीअ, मोहबत ज़बरदस्ती न मिलंदी आहे। इहा सिर्फ़ मोहबत न आहे, इहो मक़सदु आहे जेको मुंहिंजे दिलि जी गहराइनि में पियो आहे। अवां सिर्फ़ु हिकु भेरो मूं ते परवसो कयो, मुंहिंजी ख़्वाहिश ते गौर करे ॾिसो। ही वॾी थी वई आहे, संदसि ख़्वाहिश खे रद्द करण बदिरां चवंदा आहिनि दर खड़कण सां ई खोलबा आहिनि। आऊं हिकु रोज़ चनेसर जे महल में वेंदी हुअसि। चङो धीअ, असां तुंहिंजे जज़्बे जी इज़त कंदासीं, पर यादि रख ही रस्तो सिधो न आहे। ऐं तुंहिंजी मर्ज़ी ॾिसंदे तोखे इजाज़त ॾियां थो। महिरबानी बाबा साईं, महिरबानी अमर, मूं वटि उम्मीद आहे ऐं उम्मीद ई सभ खां वॾो हथियार आहे। रानी साहिबा, तव्हां मूंखे नौकरनि वठी आई आहियो, कम में तजुर्बो पर ॿिए कंहिं महल में कमु करे आयो आहियो। अच्छा, अंदर मोकिलियो। जी रानी साहिबा। तव्हांखे रानी साहिबा इजाज़त ॾिए, तव्हां अंदर अचो। नाला ॿुधायो। मुंहिंजो नालो सुगंधा आहे ऐं ही मुंहिंजी माउ बागुल आहे। मां धीअरूं गॾु कमु कंदियूं। जी रानी साहिबा, हालात मजबूत करे छॾंदा आहिनि। अव्हांजी खिदमत करे असांखे जाम ख़ुशी थींदी। तव्हांखे ॾिसी लॻे त नथो तव्हांजा हालात ख़राब आहिनि। ख़ैर सकीना, तव्हां हिननि खे महल जो कमकार सेखारियो ऐं हिननि खे हींअर पंहिंजनि कमरनि में वठी वञो। जी रानी साहिबा। तव्हां सुभाणे खां शुरू कजो। सुगंधा, हिकिड़ो सकीना, तव्हां महल जो कमकार ॾिसो, आउं अचां थी। जी रानी साहिबा। कि तुंहिंजे हथ में छा आहे? हिकु शाही हार आहे जेको ज़माने में कंहिं न ॾिठो हूंदो। हार? तोखे ख़बर आहे मूंखे हारनि खां जाम चाहत आहे, मूंखे ॾेखार। वाह, ही त जाम ख़ूबसूरत आहे, ही त ख्वाबनि जहिड़ो आहे। हिन जी क़ीमत त तमामु घणी हूंदी। बिल्कुलु ही क़ीमती हार आहे ऐं हिकु राणी जी निशानी आहे। मूंखे ही जाम क़िस्मत सां मिलियो, पर ही हार तव्हांजो थी सघे थो। ही हार मुंहिंजो थी सघे थो, पर उहो कीअं? मतलब तोखे हिन जे बदिले का घुर हूंदी? हिन हार जे बदिले जेको घुरां उहो निहायत ई मुश्किल लॻे। मुश्किल है वो भी हिन राणी लीला लाइ? अहिड़ी छा घुर आहे तव्हांखे? तूं हिन हार जे बदिले जेको घुरंदी मां तोखे ॾींदसि। त पोइ हिन हार जे बदिले मूंखे चनेसर खपे। चनेसर? छा तूं चरी थी वई आहीं? ही महल आहे, बाज़ार कोन्हे जो ते क़ीमतूं लॻंदियूं। जी रानी साहिबा, ही हार तव्हांजो थी सघे थो जेकॾहिं बादशाह असांजो थिए, पर इहो नामुमकिन आहे। सोचण लाइ वक़्तु वठो साईं, पर सच त के शयूं दिलनि मां निकिरी वेंदियूं आहिनि, पर ही हार जेको हमेशह ॻिची में रहंदो आहे। पर तव्हां पाण चई चुका आहियो, तव्हां लाइ कुझु बि मुश्किल न आहे। चङो ठीकु आहे, हाणे हार छॾे वञो, हाणे मुंहिंजो आहे। तूं ई सुगंधा, मूंसां छा ॻाल्हाइण चाहीं थी? साईं, मां वटि सच खणी आई आहियां, पर इहा हक़ीक़त आहे त मां क़बूल करणु पवंदी। छा मतिलब? साफ़ साफ़ ॻाल्हाए। अव्हांजी राणी लीला अव्हांखे हिकु हार जे बदिले मूंखां विकिणी छॾियो आहे। इहो तूं छा पई चईं? अव्हांजी राणी लीला अव्हांखे हिकु हार जे बदिले मूंखां विकिणी छॾियो आहे। छा लीला? न, तूं कूड़ पई ॻाल्हाए। जेकॾहिं कूड़ हुजे हा त मां हिते न बीठी हुजां हा। मां हिन महल में लीला जी रज़ामंदीअ सां दाख़िल थियसि ऐं उहो हार वठी अव्हांखे मुंहिंजे हवाले कयो। न, लीला इहा हरगिज़ नथी करे सघे। मूंखे यकीन आहे त तूं कूड़ पई ॻाल्हाईं। कॾहिं कॾहिं माण्हू जिन ते वधीक भरोसो कंदो आहे न, उहो ई वॾो धोखो ॾेई छॾींदा आहिनि। पर मां अव्हांखे बदिले तौर नथी ॾिसां चनेसर, मां अव्हांखे पंहिंजो सम्झां थी ऐं हाणे अव्हां आज़ादु आहियो। जेकॾहिं चाहींदा त हिते रहंदसि, जेकॾहिं न त ईअं ई हली वेंदसि जीअं आई हुअसि। चङो, आउं लीला खां पाणे थो ॻाल्हायां। ॻाल्हाइण लाइ छा बचियो आहे लीला? मां ग़लती कई, मूंखे समझ न आई। मूं लाइ सभु कुझु हुजणु घुरिजो आहे, पर मां
मुझो वजूद, मुझो प्यार सिर्फ एक हार जी मत न। छा वही होस मां कोन आहे। मूंखे ख़बर ई न हुई तव्हांखे इहा ॻाल्हि एतिरो इज़ाईंदी। लीला तव्हां रुगो हिकु हार न वरितो, तो मुंहिंजी दिलि जो भरोसो कसे वरितो, तो मूंखे सोते बाज़ी जे मेज़ ते रखी छॾियो, बाज़ी जे मेज़ ते। मूंखे माफ़ कयो, ॿार मां जीअण नथी चाहियां, तव्हां जी दुहारी मिर्ची भई। मोहब्बत उहा त भरोसो हूंदी आहे लीला, ऐं भरोसो हिक ॿिए नटे ते पैर जुड़ी नथो सघे। मां बादशाह आहियां, पर पंहिंजे दिलि जो हुकुम मां बि रद्द थो करे सघां। मां बि रद्द थो। माफ़ कर, मूंखे बिल्कुलु सम्झ न आई, मूंखां ग़लती थी वई। मां ॿार मां जीअण नथी चाहियां, पर महिरबानी करे मूंखां नफ़रत न मां कर। नफ़रत थो करियां, पर हाणे तोसां गॾु मां हिकु पल बि गुज़ारे नथो सघां। मां वञां पियो, तूं आज़ाद आहीं। हमेशा लग जाए तो लीला। जे सगण सफर हलिया हो रुहा साईं, मां पंहिंजो सभु कुझु लुटाए हीअं जो रोग खणी मां वटि आई आहियां। मुंहिंजे हिन हॾ ऐं चम जो वजूद हाणे भोर भोर थी चुको आहे। वॾेरी हुयासि चनेसर जे राज में, ढोले तमामे नकरियन थी पल पल पुछियासि, ढोले ढेलियासि थियसि दुहागण ॾींहं में। साईं, अमाया जे मुंहं में अंधी थी पईसि, को हीलो कर जो हिन दर्द जो को दरमान थिए। मणीअ ते मोहजी मोड़ी कयो ई मरक, चए चनेसर ॼाम असीं विधो ई वॾो फ़र्क़ु। वरी वियो वर्क आई ॾण डुहाग जो, तूं माया जे मुंहं में अकुल विञाए चरी थी पई, पर हाणे वञ ऐं चनेसर खे राज़ी कर। जे लीलाई न लही तां पिण लीलाइज, जे लीलाई न लही तां पिण लीलाइज, आसर मलाइज सजण बाजी दरघणो। तूं वञ ऐं चनेसर खे राज़ी करण जी कोशिशि कर, आउं तुंहिंजे लाइ दुआ कंदुसि, तूं पंहिंजे मक़सद में कामयाबु थी। साईं, आउं कीअं कयां जो ढोलियो राज़ी थी पए। लीला लच मां एतिरो उथे अंगण सूर, अबो ॾाढो घूर पाण सुधो पिरीअ तां। मुंहिंजे सर जा तार आ लालची थी पई, अला दाई मथियां दायूं दुख ॾिसनि, मूंसी मूं पिरी घोराईअ में भाल कया। मूं बराबरि खता कई जो हार ते हिरकजी पईसि। मूं भायो त हार में ई ख़ुशी समायल आहे, पर हार मिलण खां पोइ जेको मूं विञायो तंहिंजो क़दुरु मूंखे हाण पियो थिए। तूं जो बायो हार सो सूरन जो संगरो, चने सर चित खणी थियो औरत जो पाचार, अवण जो आचार कान सिनी न करे। लीला सच चवां त मुंहिंजो चत तो तां खजी हाण हुन पोरियत सुगंधा ते आहे जे मूं लाइ हार कुर्बान कयो। लीला तूं हिते रही सघी थी, मां तोखे हिते हर सुख हर आसाइश ॾींदसि। तूं हिन महल में पंहिंजी सॼी ज़िंदगी गुज़ारे सघी थी, पर यादि रखजां हाणे न तूं मुंहिंजी थी सघी थी न आउं तुंहिंजो थी सघां थो। अल्लाह
बीड़ी आया सिक तुझी सुपरी मेरे वदे मुंह वर तू ही तू तो वर बहू केतरियूं इतना न पूर्ण आयो जो दौलत के सब कुछ मनु था समझो था तो दौलत मिली वने तो सब कुछ मिली पवंदो पाण खे तो खबर ही नहीं पवे तो सच्चो सुरूर ऐं आनंद दौलत में न पर प्यार ऐं मोहब्बत रिश्तन ऐं नातन सां आहे रिश्तन जी पवित्रता दौलत जे अनहोद खे बि बेमायना बनायो ऐं पाण पुरसुकून हुजूं था पर जॾहिं दौलत ते वेरनि ते वही न्याय रिश्तनि ना निहारियूं था तॾहिं थी ख़बर पए त रिश्ता केतिरा न कीमती ऐं दौलत केतिरी न हीच आहे ज़ाहिरी चमक अंदरूनी सुकून खे खसे वञे थी चने सर मूंखे माफ़ कर जो मूं ॿियो लखनि आमन वांगुरु रिश्तनि जी अज़मत जी इनकारी ऐं दौलत जी पुॼारी बणिजी वियसि मड़ीअ ते मोए जी हारे गेड़े हार खोड़े कया केतिरा ने खर खुआर भरे वयो बतार आयो दे दुहाग जो पर हाण हिन हक़ीक़त खां वाक़िफ़ थी चुकी आहियां त इंसान दौलत जमा करण लाइ न ठहियो आहे न हुनखे घुर्ज हुजे थी पंहिंजनि जी जेके हुनजे ॾुखे वक़्त में हुनजा साथी ऐं भजला हुजनि था चने सर मूंखे माफ़ कर जो मूं रिश्तनि खे दौलत जी अॾीअ ते खोए छॾियो मूंखे माफ़ कर गलती कई